हेलो फ्रेंड्स, आप मन देख सकत हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म दुल्हन वही जोन पिया मन भाए के शूटिंग चलत हे। ये फिल्म श्री नरेश केसरवानी जी के डायरेक्शन में होत हे और वही प्रोड्यूसर हे ओमा के। स्टार कास्ट मन कुरैशी जी हे और हमर हीरोइन सोनाली सहारे जी। किस प्रकार से मूवी के सीक्वेंस चलत हे, आप मन देख सकत हो। सेकंड सीन में देख सकत हो, सोनाली सहारे जी के हेयर ड्राई होत हे, कइसे मेकअप होत हे। मेकअप दादा हमर विलास राउत जी हे, जेन छत्तीसगढ़ के जाने माने मेकअप मैन हे, कोरियोग्राफर भी हे। तो तैयारी चलत शूटिंग के, हमर लाइट दादा सब ये पास ही डिस्कस चलत हे सीन के। सेकंड सीन में देख सकत हो आप मन ह कि किस प्रकार मन कुरैशी जी, सोनाली सहारे जी अपन फैंस मन ला फोटो वोटो देत रहिस, फैंस मन के साथ फोटो वोटो खिंचात रहिस हे। बहुत अच्छा फैन फॉलोइंग हे उनकर। ते छत्तीसगढ़ में लगभग 6 महीने के बाद आ जाही, 2022 के शुरुआत में ये फिल्म आ जाही। तो देख सकत हो आप मन किस प्रकार से मूवी की शूटिंग चलत हे। बहुत जल्द छत्तीसगढ़ में लगातार मूवी आने वाला है। जैसे कि सेकंड सीन में आप मन देख सकत हो किस प्रकार के सीन के डिवीजन चलत हे, किस प्रकार से सीन होना चाहिए, कइसे होना चाहिए, ओला समझत हे। तो ये बिलासपुर से लगभग 15 किलोमीटर दूर जोन मस्तूरी वाले गांव जाथे अपन मन, वही सिलहाटी में होत रहिस हे, ओकर बाद छठ घाट में होत रहिस हे। देख सकत हो आप मन, मन कुरैशी जी के मेकअप, ओकर सीन किस प्रकार के होत रहिस हे। तो संगवारी हो, चैनल ला शेयर करहू, ताकि लगातार ऐसे फिल्मी जगत से जुड़े हुए हर एक वीडियो मैं आप मन के बीच ला सकूँ। सपोर्ट करहू। यहाँ पास सोनाली सहारे जी के मेकअप होत हे, आप मन देख सकत हो। अगला सीन में आप मन ला देखे ले मिलही, ये हरे नाइट शूट के सीन। जब उपासना वैष्णव जी, सरला सेन जी और दिव्या नागदेवे जी के तीनों के घर म सीन चलत रहिथे, जब तीनों झन के बातचीत चलथे, तब के ये सीन के पहिली के सीक्वेंस हे, जब सीन होए के पहिली ओकर मेकअप चलत रहिस हे, ओकर मेकअप के तैयारी चलत हे, ओकर बाद ये सीन होथे। ये सीन में आप मन देख सकत हो, हमर दिव्या नागदेवे जी, उपासना वैष्णव जी, धर्मेंद्र चौबे जी, जेकर मेकअप करत विलास राउत जी, हमर डीओपी में हे पवन रेड्डी सर। नाइट शूट के सीन चलत हे। ये सीन में जब पुष्पेंद्र दादा अपन घर में आथे, जब संतोष सारथी जी कैरेक्टर रहिस हे, जब ओकर शादी होत रहिथे, तब भी पुष्पेंद्र दादा के एंट्री होथे, तब के सीन हे, जो मन शादी की तैयारी करत रहिथे, तब के बिहाइंड the scene हे। अरे, जेन मोर बहिनी के इज्जत ला तार-तार करे हे ना, मैं ओकर शरीर ला तार-तार कर दूँ। संगवारी हो, ये सीन बहुत मजेदार सीन हे। जब शादी मंगनी होत रहिथे, तभी पुष्पेंद्र दादा तलवार लेके पहुंचथे, ओकर हाथ काटथे, वही वाला सीन हे। ओकर प्रैक्टिस चलत, रिहर्सल चलत हे। तुम देख सकते हो किस प्रकार से ओकर रिहर्सल चलत हे, टेक चलत हे। बहुत ही मजेदार सीन हे, आप मन ला जब देखो तो मजा ही बहुत। आप मन सीन ला देखो किस प्रकार से क्रिएशन करे जाथे ओकर।